बेमेतरा जिला के मतदान केंद्र म चुनाव कर्मचारी मन ला सुरक्षा बल के जवान मन संग करे गिस रवाना। प्रदेश में लोकसभा चुनाव के तीसर चरण के तहत दुर्ग लोकसभा सीट के अंतर्गत बेमेतरा जिला में भी आज मतदान के तैयारी पूरा हो गिस। इहां जिला निर्वाचन अधिकारी के मार्गदर्शन में मतदान दल के कर्मचारी मन ला सुरक्षा बल और पुलिस के जवान मन के साथ में मतदान केंद्र डहार रवाना करे गिस। हर मतदान दल के साथ में ईवीएम मशीन, वीवीपैट मशीन और दूसर सामान के पूरा व्यवस्था करे गे रिहिस हे। ये संबंध में जिला निर्वाचन अधिकारी के कहना हे कि जहां कहीं भी सीमावर्ती इलाका में संवेदनशील या अति संवेदनशील मतदान केंद्र बनाए गे हे, वहां सुरक्षा बल के अतिरिक्त टुकड़ी मन ला भी तैनात करे जाही। संगे संग केंद्रीय निर्वाचन आयोग के पर्यवेक्षक डहार ले भी लगातार निगरानी रखे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।